एक अमीर आदमी देखे हव तुमन, कइसे होथे? ओ पहिली जमाना के कोठी बंगला वाला मन ला छोड़ा, जेमन के बैंक बैलेंस बहुत रथे। मैं तुमन ला मिलाथंव आजकल के अमीर आदमी मन करा। ए मन के अमीरी देख के वो जो आथे ना मोर वीडियो में तुमन के पैर छुए बर, बुआ पैर छुई, फूफा छुई मुई कहत, बेचारा भाग गे हे ए मन के अमीरी देख के। पैसा हे त आगू करिश्मा अउ पाछू करीना हे। साले जो पैसा पकड़े हस, ओमा एक झिन जो गम्मत में नाचथे, ओह नइ आय तोर पाछू म। का तुमन ला अपन घर बैठे बैठे सपना पूरा करना हे? का तुमन ला लग्जरी लाइफ जीना हे? अउ तो अउ, का तुमन ला ये जो अपन अपन छोटे छोटे हाथ हे, ओमन ले मोटा मोटा पैसा गिनना हे? ये सब मैं नइ करा सकंव भैया। हाँ, लेकिन मोर पास ऐसे ऐसे बंदा हे, जे तुमन ला ये सब चीज अफोर्ड करवा सकत हे। ऐसे उमर में अपन हाथ में मोटा मोटा पैसा गिनना। जहाँ मन करे वहाँ चले जाना, जो खाना है, जो पीना है, सब चीज पूरा करना। एक गरीब आदमी यही तो चाहथे। एक गरीब आदमी के ला बड़ा ख्याल हे। साले अमीर आदमी के सामने असने असने डायलॉग मत बोल देबे, पिछवाड़ा में बम्बू ला डाल दिही। त चला आज देखथन अमीर बने के एक से एक ट्रिक अउ बनाथन तुमन ला गरीब। हैं? ये क्या हो गया? ये क्या सुन रहा हूँ मैं? त चला अपन मोबाइल के पिक्चर क्वालिटी ल थोकस बढ़ा लेवा अउ करथन ही ही बक बक। जो चीज मैं पूरा करता हूँ अपन छोटे से उमर से, वो चीज पूरा कर सकते हो आप मन भी। बंद करो छोटे छोटे चीज में अपन माँ बाप से पैसा मांगे बर, बंद करो अब तो। वहाँ सामने हाथ गिराए, अब अंधा पैसा उड़ाए के लिए मौका आ चुके हैं। तब भी तो मैं सोचंव, ये साला अमीर आदमी मन कर अत्ते पैसा कहाँ ले आथे? जब चाहे तब कुछ भी खरीद कइसे लेथे मन? मैं सोचत रहें कछु बिजनेस विजनेस करत होही, बिजनेसमैन होही ये मन, नौकरी वोकरी में होही, 1-1.5 लाख तनख्वाह होही। अब जाके समझ में आइस, बताही बताही भैया, चल ट्रिक बता भैया, बता बता। करना क्या है, सबसे पहले ना मोर बायो में तुमन ला वहाँ मिल जाए, तो ओपन करना है, वहाँ पे अपन नंबर डालना है, पासवर्ड डालना है, गेम करके स्टार्ट कर लेना है। ओपन होने के बाद एविएटर के गेम मिल जाए, गेम आए, ओपन करबो, ये मन बेट लगाबो कितना, एक दो। नहीं, मैं गाली नहीं दे सकता, गाली नहीं दे सकता मैं। नहीं तो बता रहा हूँ ना, ऐसे ऐसे गालियाँ दूँ इनको, ऐसे ऐसे गालियाँ दूँ, सात पुश्ते तक याद रखेगी इनकी। ए मन के इंस्टाग्राम के बायो में लिंक हे, ओमा ज्वाइन हो, अउ अपन कंट्रोल। अउ अपन बैंक बैलेंस ला खाली करा। भैया, का तुमन ये बिजनेस विजनेस करिहा, का जो पढ़ाई लिखाई करिहा, का पढ़ाई लिखाई में ध्यान देथा? ज्यादा से ज्यादा 1-1.5 लाख के नौकरी मिल जाही, अउ काच मिलही, हैं? बनना है त ए मन सही अमीर बनना, अंधाधुंध पैसा उड़ाना है, अंधाधुंध। भैया, 1-1.5 लाख रुपया महीना के कमा के काच कर डारिहा आखिर तुमन? डौकी के सवांगा पूरा होही मुश्किल से, ओकर बाद लइका होही, ओकर फ्यूचर के लिए पैसा भी तो बचत करना है, पैसा बचत होही मुश्किल से, घर के खर्चा चलही मुश्किल से। तेकर ले अच्छा नहीं, तुमन ला ये जो ट्रिक बतात हे, ओमा इन्वेस्टमेंट करा, ओमा पैसा लगावा अपन, अउ अंधाधुंध पैसा कमावा। तो मोर छत्तीसगढ़ी परिवार बर बहुत बड़े गिवअवे हे, तो तुमन मन पूछते रहते हो कि इतना पैसा कहाँ से लाथस भाई? तो ये सब पैसा मैं लाता हूँ भाई टेलीग्राम पे। तो कुछ नहीं करना है तुमन मन ला, मोर बायो में जाना है, यहाँ वीआईपी टेलीग्राम है, एला ज्वाइन करना है। ए मन के बतात हंव ना, ए साले मन के कोई ईमान धरम नहीं है। ले दे के तुमन ला कहूँ कति ले, ले जाके कहूँ कति भी घुसार के सट्टा ही खेलवाना है मन के मकसद। अगर बतात हंव ना, लड़का मन भी पैसा कमाथिस ना ये सब चीज से, त ई साले मन सबसे बड़े रथिस। सोच के देखा, ए मन जो हमन ला पैसा कमाए के तरीका बताथे, एक बिजनेसमैन मन तो पैसा कमाथे ना, फुल पैसा कमाथे, ओमन जो चाहे शौक पूरा कर डारथे, ओमन काबर हमन ला पैसा कमाए के तरीका नहीं बताए? सोच के देखा, जो भी सॉफ्टवेयर में हमन ला मन जो पैसा कमाए के तरीका बताथे, का का लंदर फंदर गेम हे ते मन मा, ओमन मा, ओमन जो सॉफ्टवेयर बनाथे, कोई भी तो बनाए होही ना भाई, वो सॉफ्टवेयर वाला मन खुद काबर प्रमोशन नहीं करे? अब तुमन के मन में कई ठे सवाल होही कि भैया जो बंडल बंडल पैसा पकड़े हे, मजाक थोड़ी ना, अत्ते बंडल बंडल पैसा पकड़ना है। नाम हे एकर शेख मोइन, दो ठो आईडी हे एकर, एक में मिलियन प्लस फॉलोअर्स हवय अउ एक में 41,000 प्लस फॉलोअर्स हे। एक में हिंदी कंटेंट बनाथे हिंदी लेवल में, अउ एक में हमर सीजी लेवल में कंटेंट बनाथे। देखा, बहुत झिन कंटेंट क्रिएटर हे हमर छत्तीसगढ़ में, जेमन तुमन ला बहुत सारा नोट के बंडल दिखाथे, जैसे रौनक हो गए, बहुत सारा नोट के बंडल दिखात रथे। एमन 100% नकली पैसा हे, फ्लिपकार्ट ले 100-150 रुपया में मिल जाथे। लेकिन एकर मामला में दो कंडीशन हे, या तो ये पैसा नकली जो फ्लिपकार्ट में आसानी से 100-150 रुपया में बंडल बंडल या बंडल बंडल मिल जाथे। और दूसरी सुनती मा हे कि एकर पापा बैंक मैनेजर हे, जो दिखात हे ना तुमन ला बंडल बंडल पैसा, ओहा उकरे हो सकत हे। दोनों कंडीशन के सिवाय ये जो तीसरा कंडीशन तुमन ला पैसा कमाए के तरीका बतात हे ना कि मैं ई म ले सब पैसा ला कमाए हंव करके, अगर ये कंडीशन से ओहा पैसा ला कमाए होही त ई जगह सुरक्षा मोरी जगह। काबर के एमन जानत हे, ये जो इंस्टाग्राम में वीडियो बनाथे ना, जेमन ये जो सट्टा प्रमोट करत हे, एमन ले बड़े कोई नहीं है, 1000-2000 रुपया देबो, साले मन बिक जाही। आदमी मन के बीच में एमन ला खड़ा करथन और पीछे से हमन पैसा कमाबो। जो भी जानही आदमी मन, एमन ला जानही भाई, हमन ला थोड़ा ना पकड़ही, कोने जानत हे हमन ला। तो क्या बोलते हो गाइस, इतना सारा पैसा देख के आप लोग तो हैरान ही हो चुके हो कि भाई के पास इतना सारा पैसा आ कहाँ से रहा है? हैरानी, हैरानी बिल्कुल नहीं होथे भैया। 2-4 महीना मार्केट में चलन दे पैसा ला, थोड़ा कलर वलर ला उधड़न दे ओकर, तब मैं थोड़ा यकीन कर ला। साला अत्ता कलरफुल पैसा डायरेक्ट छाप के इकरेच करा आथे। भैया आप इतने पैसे वाले हो, इतना नोटों को बंडल पकड़ते हो, ये लो आप ही पकड़ो पैसे को। जब ले एकर गर्लफ्रेंड छोड़ के गए है ना, पैसा कमाए के अत्ता भूत सवार हो गए है ना, चाहे वो लीगल हो चाहे अनलीगल, पैसा कमाना है बस, कैसे भी करके पैसा आना चाहिए। देखा जेमन पैसा वाला है, जेमन ला पैसा कमाए के तरीका पता है, जो इंस्टाग्राम के वीडियो है, मतलब देख के टाइम पास नहीं करे, ओमन कर अत्ता का टाइम नहीं है कि जो इंस्टाग्राम में टाइम वेस्ट करे। ओमन इंस्टाग्राम में ज्यादातर समय व्यतीत कौन करथे? हमन जैसे मिडिल फैमिली या फिर पुअर फैमिली के मन। माइंडसेट भैया, माइंडसेट। हमन का सोचथन, शॉर्टकट पैसे कैसे आही, ज्यादा से ज्यादा पैसा कैसे आही, घर बैठे पैसा कैसे कमाई, ये सब चीज ला ज्यादा देखथन वीडियो में। वही चीज के फायदा एमन उठाथे। जेमन बिजनेसमैन है, जेमन अपन काम धंधा में ध्यान देथे, ओमन ला जाके वीडियो ला दिखाहा, चार चप्पल झाड़ही वही जगह। लेकिन नहीं। आपको ज्यादा बहुत एकदम काम नहीं करना है। जैसे ही अपन ये गेम पे आ गए, बिंगो गेम को टच करना है। मैं आप लोग को लाइव प्रूफ करवाने वाला हूँ, 1 मिनट पे आना है। अब जैसे कि यहाँ पे देख सकते हो स्मॉल आया है, तो जैसे कि मैं यहाँ पे बिग पे लगा रहा हूँ, ज्यादा नहीं, 10,000 रुपए की बेट लगाने वाला हूँ। डायरेक्ट 10,000 के बेट, पैसा वाला है ना भाई, और ओला जीत भी जाही एमन। वरदान जो मिले है भगवान से जीते के एमन ला। भैया मैं उतना कस चूतिया नो हूँ जो 10,000 के बेट लगाए ओला जीत गया हूँ, मैं यकीन भी कर ले। 100-200 लगा के जीत जाथे तो थोड़ा थोड़ा चूतिया बन सकत रहे। 2-3 महीना पहले के बात है, असने जैसे मन प्रमोशन करत हे वैसे कई ठे गेम के प्रमोशन बा आगे है मोला। ये सट्टा ऐप के जो होथे ते मन के मैं भैया रोस्ट करत हूँ, मैं प्रमोशन करे लग जहाँ तो मोला गाली पड़ी। त असने महू ला मेल आथे, "सर क्या आप प्रमोशन करते हैं?" तो महू कहे, "हाँ बताइए ना क्या करना है मैडम?" तो कथे कि "सर कुछ नहीं, आपके चैनल का जो है लिंक भेजिए पहले मेरे को।" असने आधा एक घंटा चेक करिस, ओकर बाद मोला रिप्लाई आथे, फटाक से रिप्लाई आइस 1-1.5 घंटा बाद कि "सर कुछ नहीं, आपको जो हमारे जो क्राउन 11 गेम है उसको जो वीडियो में, तीन ठो वीडियो में डालना है, कंटिन्यू डालना है तीन वीडियो में। एक वीडियो का आपका 5,000 रुपये दूंगी, मतलब तीन वीडियो का 15,000 रुपये।" तो मोर मन में सबसे पहले यही ख्याल है कि मैडम जो अब तो आप प्रमोशन के लिए मेरे को इतना पैसा दे रहे हो प्रमोशन करने के लिए, और जीतते भी हैं इसमें तो फटाफट जो प्रमोशन करते हैं वो लोग, तो मैं तो और ज़्यादा पैसे कमा सकता हूँ। तहाँ ले ओती ले रिप्लाई आथे, "नहीं सर, आपको एक डेमो अकाउंट दिया जाएगा आपके नाम से बना के, उसमें आप हर बार पैसे जीतोगे, जितना भी पैसा लगाओ हर बार आप ही विन करोगे, लोगों को चूतिया बनाने के लिए।" ओकर बाद वो मैडम ला मैं कहे, "जैसे मैडम आप 15,000 रुपये दे रहे हो ना, उसमें से 5,000 भले ही मैं कम कमाऊंगा, चार पांच वीडियो ऐसी ही जो सट्टा ऐप प्रमोट कर रहे हैं ना, उसको रोस्ट करूंगा ना, उतना कमा लूंगा मैं।" कहे। कहाँ गिरा रे? अरे भैया, मैं नया चप्पल लेके रही। अरे तो चप्पल ले डारे से पहले खाली गोड़ काबर रहे? अभी यहाँ तक अंडा नहीं देंगे। अरे खाता कर जल्दी, चप्पल ज्यादा मत लेना। हाँ भैया, और घलो करते साला। वही ना। ये देख, मस्त दिखाथे ना। अरे वाह, ये तो मस्त दिखाथे। अरे तो फुल महंगा चप्पल लगा था भाई। यार तो पैसा फायदा है ना। क्राउन 11 गेम से निकाले हूँ, लग जीते हूँ। देख ले, एक लइका हमन ला बताथे कि पैसा कैसे कमाना है। एक गलत हो जाही, पैसा कैसे कमाना है सिखाथे करके, जुआ कैसे खेलना है हमन ला सिखाथे। लोकेश साहू हमर छत्तीसगढ़ के बेस्ट कॉमेडियन मन से एक, भले ही एकर आईडी में तुमन प्रमोशन वीडियो नहीं पाहा, लेकिन लइका के आईडी में पूरा प्रमोशन आथे। मान लेवा कि मैं एक बहुत गरीब फैमिली के हूँ, बहुत गरीब फैमिली के का भैया, मोर दादा परदादा मन अत्ता अमीर रहिस ना कि सात पुश्ते तक बैठ के खातिस ओमन के, लेकिन मैं आठवां पीढ़ी में पैदा होए हूँ। मोर परिवार के गुजारा बसेरा बहुत मुश्किल से चलत हे, रोजी रोटी के हिसाब से मोर मान लेवा 200-300 रुपये रोजी हवय। आए दिन मोर दिमाग में ये चलत हे कि ऐसे का करंव जेमा मेहनत कम रहे और पैसा ज्यादा आए। अब मैं असने वीडियो देखत देखत जात हूँ, अब अचानक से मोर पास असने वीडियो आ गे जेमा कम समय में ज्यादा पैसा कमाए के मन तरीका बतात हे, अपने पैसा बंडल बंडल दिखा के। अब मैं का करिहाँ, परिवार के गरीबी तो देखे नहीं जात हे मोर से, एमन के बंडल बंडल जो पैसा ला देख के लालच में तो पड़बेच करिहाँ। अब मैं लालच में पड़ के दू चार पैसा जो अपन खाता में सकेले हाँ, काबर के आगे काम आए करके मोर परिवार के लिए, ओमन ला जो एमन गेम बतात हे, काल अंदर फंदर गेम हे, ओला फोन पे, गूगल पे के माध्यम से लगा दे हैं दू चार पैसा जो भी है। अब एमन जैसे कि बतात हे, वो हिसाब से मैं हिम्मत करके वो गेम में पैसा लगा दे हैं। एक बार हार गए, हिम्मत करके फिर दूसरा बार भी लगा दे हैं पैसा, दूसरा बार भी हार गए। एकर से का है, मोर विश्वास भी कम हो गए और डर भी बैठ गए शरीर में कि अगले बार का होही करके। अब जो हारे हो पैसा ला रिकवर करे बर जहाँ, भैया पैसा ला वापस तो लाना है ना, हार गए हैं ता। अब तीसरा बार में मोला का है, जितवा दिस ओ गेम ह पैसा। देखा, जितना भी इनलीगल जो सट्टा वगैरह खेलवात हे हमर भारत देश में, जो भी गेम हवय, अगर एमन तुमन गेम में पैसा लगा के खेलत हा, त एक बार जीतिहा, त दो बार हारिहा। दो बार हारिहा ते एक बार जीतिहा। ऐसे करत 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 करत, हार जीत करत करत करत, ये ह तुमन के जिंदगी के अहम हिस्सा बन जाथे, आदत बन जाथे एक प्रकार के कहे जाए त। धीरे धीरे तुमन लालच म कि हाँ रे, एक गेम म अगर हारत हा त जीतत भी तो हा। अब लालच म का है, तुमन बड़े दांव लगाहा ओमा। अब जैसे ही तुमन ओ गेम म पैसा ला लगाया, ओला हार जाहा। ऐसे नहीं होय ना, बिल्कुल ऐसे नहीं होय कि ओला जीत के निकल जाहा। अब ऐसे करत करत का है, जो तुमन पैसा सकेले रहा कि हाँ रे, आने वाला टाइम हमन के काम आही करके, ओला तो हार गे हा। अब ओला रिकवर करे के चक्कर म ब्याज ब्याज में पैसा लहा, आने आने मन कर उधारी पैसा मांगिहा, ओहू ला तुमन हारत जाहा धीरे धीरे। अब ऐसे करत करत जगह जगह ले ब्याज में पैसा ले लेके, जगह जगह लोन ले लेके तुमन के हालत ऐसे हो जाही कि आत्महत्या करे तक के नौबत आ जाही। एमन काय करथे, जगह जगह घूमे फिरे जाही, ए खाथन ये पियथन करके वीडियो बना के तुमन ला बताही। अगर तुमन ला भी ऐसे, मतलब ऐसे लग्जरी लाइफ जीना है, त तुमन आवा टेलीग्राम के लिंक म या तो फिर इंस्टाग्राम के बायो म हमन के लिंक है, ओमा ज्वाइन हो, ओमा गेम खेला, पैसा ला लगा के अपन पैसा ला हारा करके बताही। ये जतना भी गेमिंग ऐप है, जतना भी कलर ट्रेडिंग ऐप है, एमन के सिर्फ एक ही मकसद है, तुमन के पैसा ला लूटना। एमा पैसा सिर्फ दो ही आदमी कमाथे, एक जो प्रमोशन करत हे तेमन, अउ एक जो प्रमोशन करवाथे तेमन। एमन पैसा कमाथे कैसे? दो प्रकार के ऑप्शन दिही तुमन ला, बिग अउ स्मॉल। जेमा कम पैसा लगही, ओही दांव ला गिराही एमन, काबर के भैया प्रॉफिट ज्यादा होही ओमा। मान लेवा कि ये गेम ला, जो भी हमन जो कलर ट्रेडिंग ऐप बतात हे, ओला एक टाइम म 1000 आदमी खेलत हे। एमा के 200 आदमी बिग म पैसा लगाथे अउ 800 आदमी स्मॉल म पैसा लगाथे। 100-100 रुपया के हिसाब से ही बिग म पैसा लग गे 20,000 रुपया अउ स्मॉल म पैसा लग गे 80,000 रुपया। जैसे कि ये गेम ला तुमन अगर खेले होइहा या फिर आसपास खेलत वगैरह देखे होइहा, त आखिरी के 5 सेकंड मिलथे, जेमा तुमन पैसा नहीं लगा सका। आखिरी के 5 सेकंड म ही कंपनी ये डिसाइड करथे कि काला जितवाना है करके। बिग म आदमी भी कम है अउ पैसा भी कम है, त कंपनी इच ला जितवाही। 200 आदमी के हिसाब से 20,000 एमन लगे है, कंपनी एमन ला जितवा दिस। अब कंपनी ल देना है एमन ला 40,000 रुपया। त अब जो 80,000 रुपया प्रॉफिट होहे, ओमा ले 20,000 रुपया निकाल के एमन ला दे दिस। त 60,000 के प्रॉफिट तो होएच हे एमन ला। मतलब तुमन जीता या हारा, लेकिन कंपनी हमेशा ही प्रॉफिट में रही। समझदारी दिखावा, बी अवेयरनेस। माँ बाप मन काबर कथे कि अच्छा पढ़ा लिखा, नौकरी पाहा करके, कमावा खावा, अपन पैर पर खड़ा हो जावा करके, काबर नहीं कहे कि जुआ खेला जावा करके। तो यार बस, बाकी तुमन के समझदारी है, मोर काम है समझाना, समझना नहीं समझना तुमन के काम है। आज के लिए अतना ही। वीडियो पसंद आइस तो लाइक करो, नहीं पसंद आइस तो वो लाइक करो, काबर के डिसलाइक के बटन अनिश्चित काल तक छुट्टी में चल दे। और हाँ, इंस्टाग्राम के लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में, मन करे तो फॉलो कर ला। मिलथन अगले वीडियो में।